मैं तो शायरी कह के थक जाता हूँ, फिर भी और कहूँ यार एक ठो। ना जाने कब अपना रूठ जाए, ना जाने कब अपना रूठ जाए, ना जाने कब अपना खो जाए। जब इस दुनिया में हो थोड़ा सा मुस्कुरा लिया करो, ना जाने कब आपका दांत टूट जाए। वाह क्या बात है। तो एखन आयो मनक जिन कॉमिक रहे उकर सेकंड पार्ट है। का कारण दे मोके कोनो सोच नहीं आवत है। पर छोटकी छुटका कोनो खोज देता है कि का करता है। छुआ मन के सेरियामू कि भात तिया रांधबो कि माटी कोड़बो। अरे जा हाँ रे चल सुरसुरी बाटले उतर के तो मोर गोड़ कोनो बैठ जाथे, बाथा कर मारे बाथा कर मारे का कहबे। हाँ ओहे पत्थर गोड़ होई के देवी दरो टोंगरी में तो बाप रे इतना राउत पानी हुनी भेटा थे कते बेरा पहुंचो। पानी काटी पीती रंग लगा छे रे। ए मांगरा के घर जाए के रे जे जल्दी चल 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 आ जल्दी आ। के रहा रे घरे के रे कायो ए यो मांगरा नी चिन्ह होते रे। जायसु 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 कौन बटले आओ था। ओहा सुरसुरी पत्थर गोड़ा रा जाय रही ननी। ओ बैठ देवा तबे यो का कहबे जाई नहीं इसके आजकल कर उ हवा पानी और इलेक्शन इलेक्शन में का प्रचार करे काही। ओ बतावा तबे का प्रचार है के जे। ए ननी ए बाबू बैठ देवा यो प्रचार करे के करो थी जे हमार कौन चिन्ह में प्रचार करो थी सके जाई नहीं। बोतल छाप और गोटे मुर्गा छापा है। ओहो बड़े बड़े मुर्गा। ओहो हुसैन हाँ ओहे छाप में यही लेखे करबे दियो हाथे जातबू। हाँ जातबे ताले और गोटे कामे आई दे। बहुत खुश कर बात का खुश तोर लेनी एक ठो छोड़ी देखी। नहीं यो खुश तो लगलाक लेकिन मुसिया यो बेस नहीं करेल कहें जे। ए बाबू ओए मान तोर के नाटक मगा मूर्खे बेस करी मैया गोटा बेस करी हो तो बेस सुना तो सबके बहुत बेस कर प्यार कर बेस करी हो तो बेस के नहीं हो छुआ मन के कोनो पेचकस करे शुरू करला खोले जे। नहीं नहीं जोन मैया के देखी से मैया गोटोक नहीं छुआ मन के अपन छुआ लिखे करी उसेन। हां हले झाठे कोनो आइन देता पूरा A to Z सेवा करी हले एयो। हां कटी उसरा बताबे। हां जल्दी जल्दी चल रे हो तब बाबू एखन तो सुन ले हमार काहे कैसे के बोतल छाप के और मुर्गा छाप के नहीं भुलाबे जुन्ने हो तोहरे हो खोज दबाल मोह नहीं भुलाबो। हां हमें जल्दी है जल्दी पूरा हो आई जे जाऊ तब जल्दी हरा गटी जल्दी जोगाड़ कर देबा हो तब हमें जाथी बाबू ने हो ठीक हमें गोठिया के हूं आई रही काटी काटी जे। हां के रहे खाने तो के पूछे काई रही मैं हो सोचत रो के और छोटकी कोनो खोज देता है होले कई हो तब बाबू हमें जाथी ने। ई पेटरेन बुढ़िया और थोपड़ेन बुढ़िया आए रहे जे थाकलाई की साथे आइन दे भाई जे के ही आइन देता जल्दी कोनो एखने नहीं निहल ई कौड़ी के बामू कि भात तिया रांधबू कि बाढ़नामू छुआ मनाखू कच कच। ए स्कूल ए बा स्कूल हमें आली आला बेटी। हां आली ए बेटी गोटे खुश खबर जुन का होला बा थोपड़ेन बुढ़िया और पेटरेन बुढ़िया एखन आए रहे हर कहलाई जे 7 तारीख मुसी आयो आइन दब कही है मुसी आयो आइन दब ओए रंग तो कही है ना बा मुसी आयो मन के बेस नहीं करेन कहन होला आइन दब हम के का लेखेन करी होला में का लेखेन रहो। ए नोनी और ए बाबू मूर्ख सुधार रहे कहलाई। अरे बेसे कारी होय मुसी आयो दीदी मूर्ख तो छुआ मन के सोमती भातियन खिए कहलाई। के जाने कारी की नहीं कारी हो कारी हर तो बेसे जुनानो। इसेन है के सुना आनो पियो आनो बा तोरे मुर्गा आयो आयो कहबा तो कहां कहीं यार बेस नहीं कारी भूल देख ले कोनो नहीं कहो। हां और इसे देख के डीड़ा छोड़ी है के पोरी। हां आयो बेसे कारी मुसी आयो ओहे लगिन मैं हां कहलो बाबू हो तब आनो का के नहीं का डीड़ा छोड़ी है के होले। हमें स्कूल जाबा एखन हो जावा जोन मैं हूं ई बुढ़िया मन ठाकलाई की साथे देव मना के आसरा में रोहन की कहो जाऊन की। चल बाबू स्कूल जा। चल दीदी। तो एहरंग आयो मनक सेकंड पार्ट कॉमिक गो सिराय गलाक। तीर चलाती हो क्यों धार तो तलवार में है। सच में तीर चलाती हो क्यों धार तो तलवार में है। चुनरी छुपाती हो क्यों मान तो सलवार में है। क्या बात है। तो एखान छो ग्रुप डांस है। तो हमें उमन के जोरदार ताली के साथ उमन के स्वागत करब। दे के धन्यवाद देव। चम चम करती चांदनी टिम टिम करते तारे। चम चम करती चांदनी टिम टिम करते तारे। तलिया क्यों नहीं बजा रहे यार शोक सभा में आया क्या सारे। तो एखन हमारे बीच में ड्रामा के तीसरा भाग आपके सामने प्रस्तुत कर रहे हैं। तो देखिए ये तकला मास्टर कर रहा मजा आज पूछो नहीं तो हर आगे मुतक बांध हो जाए पता चल जाए तो रखे एक आले ठड़ा एक तो के पूछबो टेंस कितना प्रकार है। टेंस 3 प्रकार है। अरे सही जवाब। चल एग्जांपल दे। कल तोर बेटी के देख रहो आज प्यार कारण कल उठा के भाग दम बगधरा नहीं हो तोरे के महेश के दोरा तो के बता तो एखन। चल तू तो बता बड़का होई के का बनबे। सर मैं बड़का है के हाड़ी तम्बाकू बेचबू और पैसा कमाबू मतवर मन के हाड़ी दारू देबू मूर्ख पैसा कमाबू सबकर से ज्यादा। अरे उतने का तो दूसरा मन के होले काहे दे चांस दे तो चुआ मने तुम्हें बेसी लंबा चौड़ा नहीं कहे छोटे छोटे कहबा तो सब जल्दी जल्दी कहबा तो रूपा तो बता बड़का है के का बनबे। सर मैं बड़का है क्या थोथे कर जाने तोहला है ना तोहला है निवाल तोहरे के महेश के तोहरा तो के बता तो एखन चल बटू तो बता आके क्यों सीखली। मैं के फोन कर लो कर मोबाइल बिजी बतालक उगो के फोन करलक मैं गेम खेल के मोबाइल स्विच ऑफ कर देलो। तो ई कहानी के मतलब का है के बता। जिसन करने उसन धरनी। अरे वाह नहीं वाह यहाँ खाली के खाली गधा भराला है। ये पर सुन तो हाँ का होला तो मोसे लो रिस्का नहीं तो होला का होला पता नहीं का होला जे तोरा रा इंटरेस्ट बढ़त है भाग धाला चुना। इसने तेरा गाता मेरे दोस्त को कुछ नहीं जाता ना तो मैं के को पटाबू ना तो के को पटाई देबो नहीं लेकिन क्वेश्चन है तो रौरे मन ध्यान से सुना और इकर इनाम है के 50 रुपया। क्या 50 रुपया? हाँ जी 50 रुपया। इतना गोल्डन मौका कहो कहो ना छोड़वा। तो रौरे मन रेडी है आंसर देख लगिन सच में तो इसन मौका नहीं गवा। तो क्वेश्चन इसन स्टार्ट होल ए और बी रहा। केहर केहर रहे? हाँ, तो ए बी के अबाहर रहे, लेकिन बी ए के बेटा हर नहीं रहे, तो केहर रहे? जल्दी से बताओ और 50 रुपया ले जाओ। अगर केको पता है तो स्टेज में आओ और 50 रुपया इनाम ले जाओ 1 मिनट में। ये भी रहा है। ए और बी रहा है, ए बी के अबाहर रहे, लेकिन बी ए के बेटा हर नहीं रहे, तो केहर रहे? देखो अगर पता है तो स्टेज में आओ आप। जल्दी से टाइम स्टार्ट हो जाए। 1 मिनट में स्टेज में आओ आप। हाँ, तो आंसर भाई गिर बटे जाए तो आगे आ जाओ। भाई 25-25 तो भाई भाई बहुत धन्यवाद। लग रहे।